का हाल चाल सभी के। आप देखत तनी वी बिहार चैनल और एक वीडियो सीरीज में हम लोग अरिहंत ऑब्जेक्टिव जनरल इंग्लिश के वर्ड्स विथ मीनिंग सीरीज देखब जा। ए से लेकर जेड तक अंतर यही रही कि हम एग्जाम्पल सेंटेंस भी दें और यह ऑडियो विजुअल बा तो दिमाग में ठीक से बैठ जाई। अभी हम लोग जी लेटर से शुरू होखे वाला शब्द देखब। तो शुरू कइल जाओ। पहला लेटर है ग्रेसियस। एडजेक्टिव है, मतलब होखेला काइंड या फिर जेनरस, यानी कि दयालु या फिर विनीत। उदाहरण, गॉड इज ग्रेसियस, यानी कि ईश्वर दयालु बाड़े। अगला ग्लिब। एडजेक्टिव है, मतलब होखेला फ्लुएंट, यानी कि सहज या फिर बहता। उदाहरण, दोज हु हैव कमांड ऑफ लैंग्वेज आर ग्लिब टॉकर्स, यानी कि जेकर भाषा पर पकड़ अच्छा होखेला ऊ सहज वक्ता होले। अगला गिमिक। नाउन है, मतलब होखेला ट्रिक, यानी कि चाल। उदाहरण, द रिजर्वेशन पॉलिसी इज जस्ट अ पॉलिटिकल गिमिक, यानी कि आरक्षण नीति खाली एगो राजनीतिक चाल है। अगला जाइजेंटिक। एडजेक्टिव है, मतलब होखेला ह्यूज इन साइज, यानी कि भारी या फिर विशाल। उदाहरण, जाइजेंटिक क्राउड वाज देयर टू लिसन टू द स्पीच ऑफ द प्राइम मिनिस्टर, यानी कि प्रधानमंत्री के भाषण सुने खातिर वहां पर भारी भीड़ जुटल रहे। अगला ग्लोसरी। नाउन है, मतलब होखेला ब्रीफ एक्सप्लेनेशन, यानी कि अभिधान या फिर शब्दकोश। उदाहरण, you will find explanation of this in the glossary given at the end of the book, यानी कि किताब के आखिर में एकर व्याख्या तोहरा शब्दकोश में मिली। अगला ग्रेगरियस। एडजेक्टिव है, मतलब होखेला फ्लॉकिंग टुगेदर या फिर सोशलेबल, यानी कि जे सोशल होके। उदाहरण मतलब मिलनसार या फिर संघचारी। उदाहरण, द लॉयन इज नॉट ग्रेगरियस एनिमल, यानी कि शेर कभी मिलनसार ना होखे। अगला जीस्ट। नाउन है, मतलब होखेला इपिटमी या फिर एसेंस, यानी कि सार भाव या फिर निष्कर्ष। उदाहरण, प्लीज राइट द जीस्ट ऑफ द पैराग्राफ इन नॉट मोर देन 50 वर्ड्स, यानी कि लेख के भाव 50 शब्द से कम में लिखा। अगला घास्टली। एडजेक्टिव है, मतलब होखेला हॉरिबल या फिर फियरफुल, यानी कि विकट, विभत्स या फिर भयंकर। उदाहरण, एवरीबडी वाज हॉरिफाइड एट द साइट ऑफ द घास्टली मर्डर, यानी कि डरावना हत्या के नजारा से सभी कोई आतंकित हो गए रहे। अगला ग्रूसम। एडजेक्टिव है, मतलब होखेला फ्राइटफुल, हीनियस या फिर ग्रिजली, यानी कि क्रूप या फिर विभत्स। उदाहरण, द चिल्ड्रन क्राइड व्हेन दे सॉ द ग्रूसम अपीयरेंस ऑफ अ किलर, यानी कि हत्यारा के विभत्स रूप देख के सभी बच्चा रोए लगले। अगला गोड। वर्ब, मतलब होखेला अर्ज ऑन, यानी कि उकसाना या फिर प्रेरित करना। उदाहरण, he was goaded by the classmates to make fun of the teacher, यानी कि आपन सहपाठी द्वारा उनके टीचर के मजाक बनावे खातिर उत्साहित कइल जात रहे। अगला ग्रास्प। वर्ब, मतलब होखेला अंडरस्टैंड या फिर सीज, यानी कि पकड़, चंगुल या फिर समझ लेना। उदाहरण, आई थिंक यू हैव ग्रास्प्ड द मीनिंग ऑफ माई स्टेटमेंट, यानी कि हमार कथन के अर्थ शायद तोहे समझ आ गइल होई। अगला ग्रीमेस। नाउन है, मतलब होखेला एक्सप्रेशन ऑफ पेन या फिर मुंह बनाना, दर्द से मुंह बनाना। उदाहरण, when hit on the head he cried with grimace on his face, यानी कि सर पर जब चोट लागल वो मुंह बना के रोए लगले। अगला ग्रेनरी। नाउन है, मतलब होखेला स्टोर हाउस फॉर ग्रेन्स, यानी कि अन्न भंडार या फिर अन्नागार। उदाहरण, a country can succeed in war only if its arsenal and granaries are filled, यानी कि कोनो देश तभी युद्ध में जीत सकेला या फिर सफल हो सकेला जब ओकर अन्न और अस्त्र भंडार दोनों भरल होखे। अगला
ग्रूवलिंग एडजेक्टिव ह, मतलब होखेला टायरिंग या फिर एग्जॉस्टिव, यानी कि थकाऊ या फिर दुष्कर। उदाहरण, द पुलिस कुड इलिसिट इंफॉर्मेशन फ्रॉम द गैंगस्टर ओनली आफ्टर ग्रूवलिंग क्वेश्चनिंग सेशन, यानी कि थकावे वाला पूछताछ के बाद ही पुलिस अपराधी से जानकारी निकाल पैलस। अगला, गेमट नाउन ह, मतलब होखेला एंटायर रेंज, यानी कि विस्तार या फिर पहुंच। उदाहरण, कॉलेज लाइफ ओपनड अ होल गेमट ऑफ न्यू एक्सपीरियंसेस इन लाइफ, यानी कि कॉलेज जीवन उनके खातिर जीवन के नया अनुभव के विस्तार खोल देलस। अगला, ग्रज वर्ब ह, मतलब होखेला अनविलिंग टू अलाउ या फिर रिसेंट, यानी कि देने में हिचकिचाना या फिर कुढ़ना। उदाहरण, आई ऑलवेज फील शी हैज अ ग्रज अगेंस्ट मी, यानी कि हमें हमेशा से ऐसा लागेला कि ओकरा हमसे कोई बैर बा, कोई दुश्मनी बा। अगला, गलीबल एडजेक्टिव ह, मतलब होखेला इजीली डिसीव्ड, यानी कि भोला भाला या फिर आसानी से उल्लू बने वाला। उदाहरण, आई एम सो गलीबल आई वुड हैव बिलीव्ड हिम, यानी कि हम इतना सीधा बानी कि हम ओकर बात मान ही लेते। अगला, जेनेरिक एडजेक्टिव ह, मतलब होखेला कॉमन फीचर ऑफ अ क्लास, यानी कि जातीय या फिर साधारण। उदाहरण, दे इनकरेज डॉक्टर्स टू प्रिस्क्राइब चीपर जेनेरिक ड्रग्स इंस्टेड ऑफ मोर एक्सपेंसिव ब्रांड नेम्स, यानी कि वे लोग डॉक्टर के महंगा ब्रांड के बजाय साधारण दवाई लिखे के प्रेरित करेले। अगला, गॉश एडजेक्टिव ह, मतलब होखेला क्लमजी या फिर ऑकवर्ड, यानी कि भद्दा या फिर फूहड़। उदाहरण, शी वॉज नॉर्मली सो कूल एंड इन कमांड इन द प्रेजेंस ऑफ मेन बट ही मेड हर फील गॉश, यानी कि आमतौर पर ऊ मर्द लोग के सामने बड़ा चतुर चालाक रहेले पर उनकर सामने अनाड़ी बन जाले। अगला, जर्मेन एडजेक्टिव ह, मतलब होखेला पर्टिनेंट या फिर रेलेवेंट, यानी कि सुसंगत या फिर उचित। उदाहरण, रुपेश वॉज अ गुड लिसनर एंड हिज क्वेश्चंस वेर जर्मेन, यानी कि रुपेश एगो अच्छा श्रोता रहन और उनके सवाल भी सुसंगत रहे। अगला, गैजेट नाउन ह, मतलब होखेला डिवाइस या फिर इंस्ट्रूमेंट, यानी कि जुगाड़ या फिर मशीन। उदाहरण, आई गॉट अ क्लेवर लिटिल गैजेट फॉर ओपनिंग जार्स, यानी कि हमरा ढक्कन खोले वाला एगो मस्त छोटा सा मशीन मिल गइल बा। अगला, गेलोर एडजेक्टिव ह, मतलब होखेला इन प्लेंटी, यानी कि अत्यधिक या फिर भरपूर। उदाहरण, देयर आर बुक शॉप गैलोर इन दिस टाउन, यानी कि इस शहर में किताब दुकान भरपूर बा। अगला, गॉर्जस एडजेक्टिव ह, मतलब होखेला ब्यूटीफुल एंड अट्रैक्टिव, यानी कि उम्दा, भव्य या फिर शानदार। उदाहरण, he is 32, he is gorgeous, he's got his own house and what's more, he is unattached, यानी कि वह 32 के बा, सुंदर बा, आपन घर बा और सबसे बड़ा बात ऊ अकेला बा। अगला, जेनेसिस नाउन ह, मतलब होखेला बिगिनिंग या फिर स्टार्ट पॉइंट, यानी कि उत्पत्ति या फिर प्रारंभ। उदाहरण, द प्रोजेक्ट हैज इट्स जेनेसिस 2 years earlier, यानी कि इस योजना के प्रारंभ 2 साल पहले शुरू भइल रहे। अगला, ग्लॉस नाउन ह, मतलब होखेला ब्राइट या फिर कवर अप। उदाहरण, चमक दमक या फिर चमकीला पेंट, he wants to gloss over his mistakes, यानी कि वह अपन गलतियन के ढकल चाहता रहे। अगला, ग्रीवियस एडजेक्टिव ह, मतलब होखेला कॉजिंग पेन एंड ग्रीफ, यानी कि कष्टकर या फिर दुखद। उदाहरण, द लॉस ऑफ हिज फादर वाज अ ग्रीवियस ब्लो, यानी कि उनकर पिता के मृत्यु उनका खातिर दुखद झटका रहे। धन्यवाद। हमार चैनल के सब्सक्राइब करी। भोजपुरी में ऐसन और भी चीज देखे खातिर हमके फेसबुक और इंस्टाग्राम पर भी फॉलो कर सकीले।